प्रेम से बोली शंकर भगवान की जय, बोली मैया भवानी की जय। एक बार प्रेम से बोली दी सच्चे दरबार की जय। ताई जितना भी यूट्यूब के माध्यम से हमारे गुरु भाई बहन हमारा वीडियो के देखतनी, सबके पैर छू के प्रणाम करतनी। सही हमारा रंभा शिव चर्चा गीत चैनल पर बने रही, आप सबसे आग्रह बा। आई आप सबके बीच में एगो बहुत सुंदर कथा रखे जातनी। ये कथा की रउरा सब पूरा सुनब और बड़ा गौर से बड़ा ध्यान से सुनब। ए गुरु बहिना, एगो छोट सा गांव बा। ओ गांव में एगो राजा एगो रानी रहत लो। ओ राजा रानी के भगवान कोनो संतान नेखन देले। रानी जवन बाड़ी वो एगो बकुला पोसले बाड़ी। ओ बकुलवे के दीदी बेटा लेखा जानत तारी मानत तारी। भगवान शिव गुरु के भक्त बाड़ी। शिव गुरु के पूजा अर्चना बड़ा प्रेम से बड़ा दिल मन से रानी करत तारी। एहिंगा करते करते रानी के एक दिन मन में सवाल उठल। कहतरी कि हमहू अपना बेटा के शादी करब आ अपना घर में पतोह लेके आई। देखी रानी जौन रहली बड़ा सरलता से तो सोच लिहली कि हम अपना लड़का के शादी करब आ घर में अपना पतोह लेके आई। अब तो उनकर लड़का रहले हइये ना, उ बकुलवे के कहस कि हम अपना बेटा के ब्याह करब आ अपना घर में पतोह उतारब। बड़ा उनका शौक रहे कि हमरो घर में एगो पतोह आई। अब देखी गुरु बहिना, जाके ई बात राजा साहेब से कहतरी। जब राजा साहेब से बात कहली तो राजा साहेब बड़ा चिंता में पड़लन। कहतरन कि रानी तहर माथा तो खराब नइखे भइल, घर में लड़का के ठिकाने नइखे, आ तू कहतरू कि जाई रउरा लड़की खो जाई, हमरा अपना बेटा के शादी करब। केकर शादी करबू, लड़की केकरा से शादी करी। रानी कहली कि रउरा जाई लड़की के देखब आ दिन बारी रउरा धले। ये चिंता रउरा लेहला के कोनो जरूरी नहीं खे। ये टेंशन हमरा पर छोड़ दी कि हम के तरह पतोह अपना घर में लेके आई। राजा साहेब गुरु बहिना जब इतना बात सुननी, रानी के बात पर बेचारा चल दिहले। जाके लड़की देखी अइले, दिन बारी धई अइले। अब देखी जब दिन बारी धई अइले त राजा के चिंता के मारे नींद नहीं लागत। उ सोचा तरन कि हमरा घर में लड़का हइये नइखे, आ रानी हमरा से का करवावत तरी। ये बुझाता कि हमरा के मार खियवई है। रानी जब राजा के चिंता में पड़ल देखली तो कहतरी कि रउरा काहे मन मरले रहतनी। राजा साहब कहलन कि रानी तू तो बुझाता कि हमरा के मार खियवैबू, घर में लड़का के ठिकाने नइखे। तू हमरा से लड़कियों जोहवा देहलू, दिनों बारी रखवा देहलू, बरियात ले जाए के डेटो दे देहलू। ई बताव कि तू कौना लड़का से शादी करबू आ कौना लड़का के तू शादी करे के भेजबू। रानी कहतरी कि देखी हम कहतनी कि ई रउरा चिंता लेहला के कौनो बात नइखे। ई सब रउरा हमरा पर छोड़ दी, ई सब रउरा हमरा पर छोड़ दी। रउरा चिंता लेला के कोनो जरूरी नइखे। हम जानतनी कि हमरा केंगा शादी करे के बा, के तरह हमरा बारात भेजे के बा, आ के तरह पतो हमरा के अपना घर में ले आवे के बा। राजा साहब कहलन कि ठीक बा, हम तो ठीक बानी, कोनो बात नइखे। देखी गुरु बहिना, अब जब बरियात जाए के टाइम आइल, द्वार पर सारा लोग जुटल बा। रानी खूब बढ़िया से रथ मंगा देतारी। आ रथ मंगा के आउ का कैली कि एगो कोहड़ा उनका बड़ा घरवा बड़ फर रहे। ओ कोहड़वा के खूब बढ़िया से सजा धजा के ओ रंथवा पर रख देहली, ओढ़ा पहना के रख देहली। आ बगल में बकुलवा के बैठा दिहली। अब तो रथ जाए लागल। जब रथ गोइल द्वार पर तो सब केहू देखता कि भाई दुल्हा कहाँ बा, दुल्हा कहाँ बा। सब केहू कहता कोहड़वा के केहू का दुल्हावा बैठल बा। खूब बढ़िया से ओकरा के ओढ़ा पहना देले रहली। सब विधि होखत जाता। ये गुरु बहिना भगवान भोलेनाथ के दया से
लेकिन जब सेनुर डाले के बेरा आ गईल त राजा साहेब अपना माथ पर हाथ धइले बाड़न आ सोचा तारन कि अब त इतना देरी त मय विधि भइल त भगवान के दुआ से हम ना पकड़ैनी, लेकिन अब तो सिंदूर डाले के बेरा आ गईल। अब आदमी जरूर देखी कि दुल्हा कहाँ बा, कौन दुल्हा ह। ए गुरु बहिना, रानी एने रात भर सुतल नइखे, इंतजार करत रही कि अब हमर बबुआ शादी कई है आ कई के घर में पतोह के लेके आई हैं। उनका उहे धा हिलेले बा। आ एने राजा साहेब चिंता के मारे उनकर माथा चकराता। जब सिंदूर डाले के बेरा भइल त दुल्हा के बुलावे लागल लो। पंडित जी जौन रहलन लइका के बुलावे लगलन। लइका के केनियो आता पता ना। अब देखी गुरु बहिना, चारों ओर से जब सखी लो चदर तानल लो तब बकुलवा जवन रहलन उहे उनका मांग में सिंदूर भर देहलन। जब मांग में सिंदूर भर देहलन, बियाह हो गईल, शादी हो गईल। अब जब सब केहू देखल कि दुल्हा तो हइये नइखे, आखिर दुल्हा का कहाँ बा। लेकिन कहल जाला गुरु बहिना कि अगर जवना लड़की के मांग में एक बार सेनुर पड़ जाई तो उ लड़की दुआहे कहाई, चाहे उ ससुराल जाई आ चाहे ना जाई। अब देखी बरियात लेके घरे लौट के चली आइलो, लड़की के विदाई ना कैलस लड़की के बाप महतारी। आइलो रानी राह देखतरी कि हमर पतो है आवतिया। सब केहू देखल, पतो के ठेकान ना रहे। रानी बड़ा चिंता में पड़ली, कहतरी कि एगो तो हमरा लालसा लाग रहा कि हमरो बेटा के ब्याह होई आ पतो हमरा घर में आई। बकुलवा कहत रहन कि माई शादी तो हो गई लेकिन पतो तारा घर में ना आई। देखी गुरु बहिना, फिर भी रानी के विश्वास जवन रहे भगवान से पीछे ना हटल। वो भगवान पर टूट विश्वास रखले रहली कि एक दिन भगवान भोलेनाथ हमरा घर में पतो जरूर भेजी। राजा साहेब चिंता के मारे आइल बड़न, तबे से गिरल बड़न, लेकिन वो चिंता नहीं कैले। राजा साहेब के समझावत तरी, कह तरी कि रौरा बिना मतलब के चिंता कैले बानी। अरे जेकर नाथ भोलेनाथ बड़न ओकरा चिंता कैला के का जरूरी बा। राजा लगलन कहे कि देख इ तो बड़ा लाज के बात बा, गांव नगर हमरा पहुंचता कि लइका हइये नइखे आ बकुला के लेके शादी करे गोई रहुअन। इनका के खेत देले बड़ा सा, खदेड़ देले बड़ा सा, बताओ कितना शर्म के बात बा। रानी कहली कि देखी लोगन के मुंह नइखे रोकल कि लोग का कही। रौरा निश्चिंत रही, एकदम रौरा बेफिकर रही। रौरा हमरा पर सब कुछ छोड़ दी, हम सब संभाल ले। ए गुरु बहिना, तब तक ले राजा साहेब एगो पोखरा खुनवले रहलन आ वो पोखरा में पानी ना छूटे, पानी में छूटबे ना करे। अब राजा साहेब जौन रहलन पूरा जितना नजदीक के गांव रहे अपना जिला भर में डुगी पिटवा देहलन कि जौन सती नारी होई, जौन पतिव्रता नारी होई उहे ये पोखरा में जाई तब पोखरा में पानी छूटी। आ जौने नारी जाई ओकरे से पानी छूट जाई, ओकरे के आधा राज आ आधा पाट दे दे। अब तो देखी गुरु बहिना, पूरा जतना गांव में उ प्रचार कैले रहलन उतना गांव के मेहरारू जुट गइल। बारी बारी से मैं जानी वो पोखरा में जाता लो, लेकिन कौनो जानी के गोइला से पानी वो पोखरा में नहीं छूटत। सब जानी हार गइलो। पीछे से उहे लड़की आइल जौना लड़की से बकुला के शादी भई रहे। सब केहू जब थक गइल, थकला के बाद उ लड़की के बारी आइल। जब उ लड़की पोखरा में ढुकल त चारों ओर से हड़ा हड़ा के पानी निकले लागल। पोखरा पानी के मारे भर गइल गुरु बहिना। जब पोखरा पानी के मारे भर गइल तब मैं लोग कहता कि दादा इ तो शादी हो गइल बा, दुआ ही हिया। तब वो पोखरा में ढुकल तब पोखरा में चारों ओर से पानी निकले लागल। लेकिन देखी पानी ऐसे निकले लागल कि उस शादी उनकर भई रहे, लेकिन उ ससुरा ना गई रहली, उ पतिव्रता रहली। अब देखी अब इतने में एगो घटना घट जाता। बकुला तो देख के चिन्ह गइल कि हम तो इनके से सदिया कैले बानी। अब राजा साहेब लगलन रानी से कहे कि देखा
इतना तो लोग ढुकल ह तब पोखरा में पानी ना छूटल ह। लेकिन एक ही लड़की बिया जौन की पोखरा में गइल हिया, चारों ओर से पानी आ गइल ह पोखरा में। पोखरा पानी के मारे भर गइल। ओ लड़की के आधा पाट दे दीजा। रानी कहली कि देखी आधा पाट का दे। ओ लड़किया के बोला लियाई कि आधा पाट काली है, पूरा हमारा राज के मालिक बन जास। राजा साहब कहलन कि देखो लड़की के शादी भइल बा, उ लड़की कुंवार नहीं खे, ओकरो कहीं ससुराल होई, ओहो अपना ससुरा जाई। अरे कैसे तहरा घरे आके रह जाई। रानी कहली कि रौरा जाई ना, रौरा जाई आ कहब कि हमरा घरे चल, आधा राज पटका लेबू, पूरा हमरा राज के मालिक बन जा। राजा साहेब गुरु बहिना ओ लड़की के जरी गइलन। ओ लड़की से सब कुछ पूछे लगलन। लड़की कहती है कि देखी हमर शादी भइल, लेकिन एगो बकुला से भई रहे, हमार माता पिता हमरा के ना भेजल, हम यही जे रह गइलिन, हमार कौनो ससुराल नहीं खे, केहू हमरा के खोज करे वाला नहीं खे। राजा साहब जब इतना बात सुनलन तब बड़ा खुश भइलन। कहतरन के बेटी तू आधा राज आधा पाट का लेबू, आज से चल हमरा घरे, पूरा हमरा राजपाट के मालिक बन जा। ए गुरु बहिना देखी भगवान के माया केहू ना जानेला। जब घरे गइली तब बकुला चिन्ह गइलन कि हम इनके से शादी कैले बानी। अब रानी जवन रहली भगवान से एगो चीज मांगत तरी, कहत तरी के प्रभु पतोह के सपना तो हमरा के पूरा कर देली, लेकिन हमरा बकुलवा के लड़का बना दी कि एह राज एह पाट के मालिक बन के आई राजपाट के चलाई लो। अब देखी भगवान जब इतना रानी के पुकार सुननी तो बकुला रहलन, बकुला से उनका के बड़ा सुंदर लड़का बना दिहले। अब देखी वही बकुला से उनकर शादी भइल, वही घर में गइली आ उहे पति मिलले, लेकिन इंसान के रूप में मिलले। खूब बढ़िया से ये गुरु बहिना अपन राज काज चलावे लागल लो। खूब खुशी खुशी रानियों के सपना पूरा हो गइल। आ राजू साहेब अपना बेटा के शादी करके अपना घर में पतो लेके अइले, नात नातिन के मुआर बन गइले। तो देखी भगवान भोलेनाथ के माया ह। तो आई अगर जे हमर कथा आप सबके अच्छा लागल हुई तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब। प्रेम से बोल दी शंकर भगवान की जय।